संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 8 ला हल करके समझाहूं, ठीक है। प्रश्न क्रमांक 8 का बोलत हे, प्रभात 500 रुपये लेकर बाजार गया, ठीक है। प्रभात नाम के लड़का है, जेन 500 रुपया धरिस अउ कहाँ गए? बाजार, ठीक है। उसने कुल रुपयों के 1/4 रुपयों की किताबें खरीदी, ठीक है। वो 500 रुपया रखे रहिस हे, उही ल बोलत हे कुल रुपयों के, तो 500 रुपया के ओहा 1/4 रुपया के का खरीद लीस? किताब। तथा कुल रुपयों, मतलब फेर 500 रुपया के 1/5 रुपयों की मिठाई खरीदी। बताइए उसके पास कुल कितने रुपए शेष बचे, ठीक है। तो संगवारी हो, प्रश्न ला दू तरीका से बतात हूँ। एक ठा जेकर से आप मन हा बहुत जल्दी एकर आंसर ला निकालहू, दूसरा वो तरीका जो आप मन ला कॉपी में लिखना है या फिर जो आप मन के परीक्षा होथे, जो म पूरा पूरा आप मन ला उत्तर लिखे बर पड़थे, तो पूरा पूरा ओमा नंबर मिलथे, वो तरीका ला, ठीक है। तो चलो देखो, पहली छोटे तरीका बतात हूँ। प्रभात 500 रुपये लेके बाजार गया, ठीक है। प्रभात 500 रुपये लेके बाजार गए, उसने कुल रुपयों के 1/4 रुपयों की किताब खरीदी। मतलब वो का करिस, ये 500 रुपया का हरे कुल रुपया, ठीक है। 500 का 1/4 रुपया के का खरीदिस ओहा? किताबें, ठीक है, किताबें खरीदिस, है ना। अउ थोड़ा से एती बर लिखथव संगवारी हो, दू जगह से, है ना, एला दू भाग में इसे बांट देथन, ठीक है। तो का करिस ओहा, 500 का 1/4 रुपया के का खरीदिस ओहा? किताबें, किताबें खरीदिस, बुक, ठीक है। तो एला आप मन हल करव, तो 500 लिखना है, का मतलब गुणा, और ये 1/4, ठीक है। और एती बर लिख लो आप मन हा किताबें, ठीक। अब 500 के गुणा होही काकर मेरा? एक मेरा, एकर हर में कुछ नहीं है तो एक लिख दो, ठीक है। अब ऊपर के गुणा ऊपर में तो 500 एकम 500, नीचे के गुणा नीचे में तो 4 एकम 4, ठीक है। अब आप मन ला का करना है, 500 में 4 के भाग देना है, ठीक है। एती बर लिखत रहो किताबें, ठीक। 500 में हमन ला 4 के भाग देना है। 4 के पहाड़ा इसे पढ़ो, 5 ले ज्यादा मत होय, तो 4 एकम 4, घटाबो 1 बचही, शून्य ला उतारेन। 4 के पहाड़ा इसे पढ़ना है, 10 ले ज्यादा मत होय, तो 4 दूनी 8, ठीक है, घटाबो 2 बचिस, 0 ला उतारेन। 4 के पहाड़ा इसे पढ़ो, 20 ले ज्यादा मत होय, तो 4 पंचे 20, ठीक है, घटाएन, कट गे, के रुपया मिलिस? 125। तो जब एला हमन हल करथन तो कतका आगे? 125, है ना। यह का, एती बर का लिखा? किताबें, ठीक है। मतलब वो ह 125 रुपया के का खरीदिस? किताबें खरीदिस, ठीक है, किताब। अब वो ह का करिस हे, कुल रुपयों के 1/5 रुपयों की मिठाई खरीदी। कुल रुपया कतका कन लेके गे रिहिस वो ह? 500 रुपया, ठीक है। तो 500 के का 1/5, ठीक है, 500 के 1/5 रुपया के का खरीदे वो ह? मिठाई, ठीक। अब येला हल करो तो 500 का मतलब गुणा, है ना, एकर हर में कुछ नहीं है, एक लिख लो। 500 के गुणा एक मेर होही तो 500 एकम 500, और 5 के गुणा एक मेरा तो 5 एकम 5, ठीक है। एती बर संगवारी हो आप मन ला लिखना है मिठाई, और यहू डहर रही मिठाई, ठीक। अब का करना है, 500 में 5 के भाग देना है, ठीक है। तो ये मेरा देवत हों मैं, हाँ, 500 में 5 के भाग, 5 के पहाड़ा इसे पढ़, 5 ले ज्यादा मत होय, 5 एकम 5, घटा देन, कट गे, 0 उतारेन, 5 के पहाड़ा इसे पढ़ो, 0 से ज्यादा मत होय, 5 शून्यम 0, कट गे, फिर 0 उतारो, 5 के पहाड़ा इसे पढ़ो, ये 0 ले ज्यादा मत होय, 5 शून्यम 0, ठीक है, कट गे, का मिलिस हमन ला? 100। तो जब एला हल करें तो का मिलिस? 100, और ये का है? मिठाई, ठीक। मतलब वो ह 125 रुपया के किताब खरीदिस और 100 रुपया के मिठाई खरीदिस, ठीक है, हमन ला पता चल गे, ठीक। अब प्रश्न पूछे है उसके पास कुल कितने रुपए बचे, तो का करबो हमन हा, 500 रुपया लेके गे रहिस हे, तो कुल ओहा कतका खर्चा करिस, ठीक है। तो संगवारी हो, अब ओकर मेर के रुपया शेष बचिस, ओला ज्ञात करना हे। तो का करबो, 500 रुपया लेके गे रहिस हे अउ कुल कतका खर्चा करिस हे, तो 500 म के रुपया कम होए, ओला हमन ह ज्ञात करबो, ठीक हे। तो का होइस, ओहा 125 रुपया के ओहा का खरीदे रहिस हे, 125 रुपया के वो खरीदे रहिस हे किताब, ठीक हे, ये हरे किताब, है ना। अउ 100 रुपया के का खरीदिस, मिठाई। दुनों जोड़व तो 5 के 5, 2 के 2, है ना, अउ ये 1 अउ 1, 2, ठीक हे। तो 225 रुपया वो कुल खर्चा करिस, ठीक। तो 500 म हमन ला 225 ला घटाना हे, तो चलो घटाओ, 500 म 225 आप मन ला घटाना हे, ठीक। तो कइसे घटही अब एहा, शून्य म 5 ला घटाना हे, तो शून्य ला बड़े बनाओ, ए मेर 1 मान लो हवय, तो ए मेर आप मन ला 1 जोड़े परही, ठीक। अब 10 म 5 घटाए तो कतका मिलिस, 5, ठीक हे। अब शून्य म 2, 1, 3 ला घटाना हे तो नइ घट सकय, तो फेर ए मेर मान लो 1 हवय, तो ए मेर 1 ला जोड़े परही, ठीक। तो 10 म जब 2, 1, 3 तो 7 घटही, 10 म 3 घटही तो कतका मिलही, 7, ठीक हे। अब 5 म 2, 1, 3 ला घटाओ तो कतका आही, 5 म 3 घटही तो 2 बचही, तो 275, तो एमे लिख दहा 275, ठीक हे। अतः प्रभात के पास 275 रुपये बचे, ठीक हे। वो 125 रुपया के का खरीदिस, किताबें खरीदिस अउ 100 रुपया के मिठाई खरीदिस, 225 रुपया कुल खर्चा करिस बाजार म, तो 500 रुपया धर के गे रिहिस हे, 225 रुपया खर्चा करिस, तो 275 रुपया ओकर मेर बच गे, ठीक। अब येला हमन ह जो कॉपी म लिखथव, आप मन ह जो परीक्षा म लिखथव, वो विधि से आप मन ला पूरा उत्तर मैं ह बना के दिखात हव। संगवारी हो, ये तरीका ला बताए के ये अर्थ रहिथे कि कम समय म आप मन कइसे उत्तर ला ज्ञात कर सकत हव। तो संगवारी हो, एक काम करथव मैं ह, प्रश्न ला तो आप मन लिख लव, काबर येला मोला मिटाए के आवश्यकता पड़ही, काबर थोड़ा से उत्तर ह लंबा होए के कारण अतका हिस्सा म नइ आ पावय। तो प्रश्न ला आप मन लिख लव, ओकर बाद का करथव, एला मैं ह मिटा देथव, ठीक। तो संगवारी हो, सबसे पहली लिखबो हमन हल, ठीक हे। हल के बाद आप मन ला लिखना हे दिया गया है, ठीक हे। प्रश्न ला आप मन देखत रहव, का दे हवय, है ना। तो का दे हवय, कुल रुपए, ठीक हे। प्रभात ह कुल के रुपया लेके बाजार गे हे, 500 रुपया, ठीक हे। तो ये मेर लिख रहव आप मन ह, दिया गया है कुल रुपये, कुल रुपये कतका हे हमर मेर, 500 रुपया हवय, अउ 500 रुपया लेके बाजार गे, ठीक हे। अउ का हमन ला बोले हे, है ना, कि मिठाई, किताबें खरीदी, ठीक है। तो प्रभात ने किताबें खरीदी, तो एमे लिखा, किताबें खरीदी। तो किताबें कतका कन खरीदे हे? किताबें खरीदी, कुल रुपयों का 1/4, कुल रुपयों का 1/4 के, 1/4 रुपयों के। ठीक, तो कुल रुपये दे रहिस हे 500, ठीक है, काबर प्रभात ह 500 रुपये लेके बाजार गे हे। ठीक, अब किताबें खरीदी तो कतका कन के खरीदे हे? कुल रुपयों का 1/4 रुपये के का खरीदे हे? किताब। ठीक है, तो अब एमे ला आप मन ला लिखना है कुल रुपये मतलब कतका है? 500, तो एमे लिख दो 500। का मतलब लिखना है आप मन ला? गुणा, ओकर बाद ये 1/4, एमे लिख लो आप मन हा रुपयों। ठीक है, और एमे लिख सकत हो आप मन हा के। ठीक, अब एला हल करथन तो एकर हर म कुछ नहीं है तो 1 लिख दो, 500 के गुणा 1 मेर होही तो 500, 4 के गुणा 1 मेर होही तो 4, एमे लिखा आप मन हा रुपयों के। ठीक है, अब एला हल करना है, का करना है? 500 म 4 के भाग देना है। 500 म जब हमन हा 4 के भाग देबो, 4 के पहाड़ा ऐसे पढ़बो, 5 ले ज्यादा मत होए, 4 एकम 4, घटाएन 1 बच गे, शून्य ला उतारबो, 4 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 10 ले ज्यादा मत होए, 4 दूनी 8, घटा देन 2 बच गे, शून्य ला उतारेन, 4 के पहाड़ा अइसे पढ़ो, 20 ले ज्यादा मत होवय, 4 पंचे 20, ठीक है। घट के कतका मिलिस? 125। मतलब जब एला हमन हल करथन तो 125 मिलही, एती बर लिखा रुपयों के, ठीक। तो का निकल गे उत्तर? किताबें खरीदी 125 रुपयों के, ठीक है। तो कुल 500 रुपया लेके गे रहिस हे अउ किताबें खरीदिस 125 रुपये के, ठीक है। अब हमन हा अब लिखथन पुनः, ठीक है, मतलब दोबारा, ठीक है, दोबारा खरीदी हुए पुनः मिठाई खरीदी, ठीक है, मिठाई खरीदी। कतका कन के मिठाई खरीदे वो हा? कुल रुपयों का 1/5 रुपयों के, ठीक है, कुल रुपया के वह 1/5 रुपया के का खरीद लीस? मिठाई, ठीक है। तो कुल रुपया कतका हवय हमर मेरा? कुल रुपया हे 500, तो एमे लिखबो हमन 500 का मतलब गुणा 1/5 के 1/5, एमे लिख ला अपन रुपयों के, ठीक है। अब एकर हर में कुछ नहीं है, 1 लिख दो, 500 के गुणा 1 मेरा तो 500, 5 के गुणा 1 मेरा तो 5, और एती बर लिख लो आप मन हा रुपयों के, ठीक है। अब का करो आप मन ला, ये 500 में 5 के भाग देना है, तो 500 में चलो 5 के भाग देथन, ये 500, ठीक है, ये मा हमन ला 5 के भाग देना है, 5 एकम 5, ठीक है, कट गे, शून्य ला उतारबो, तो 5 के पहाड़ा अइसे पढ़ो, शून्य से ज्यादा मत होय, शून्य बार पढ़थन तो 5 शून्यम 0, ठीक है, कट गे। फिर ये वाला शून्य उतारबो तो 5 के पहाड़ा अइसे पढ़ो, शून्य से ज्यादा मत होय, 5 शून्यम 0, फिर से कट गे, कतका मिलिस हमन ला? 100। मतलब जब एला हमन हल करत हन तो कतका मिलत हे? 100। एती बर का हे? रुपयों के, ठीक। तो अब का पता चलिस कि मिठाई खरीदी 100 रुपयों के, ठीक। प्रभात कुल 500 रुपये लेके बाजार गिस, किताबें खरीदिस 125 रुपयों के और मिठाई खरीदिस 100 रुपये के, ठीक है। अब प्रश्न ये है कि ओकर मेर के रुपया बाँचिस, ठीक है, शेष बचे रुपये निकालना है, ठीक है। तो संगवारी हो, एला आप मन ह लिख लो, लिखे के पहले एक बार अउ समझा देत हूँ, ठीक है, कोनो मेर परेशानी होए होही तो उहू अच्छा से समझ आ जाए। तो सबले शुरू लिखेन, दिया गया है कुल रुपए, तो कुल रुपए है का है? प्रभात जतका कन बाजार धर के गए रहिसे, कतका कन ले गए रहिसे? 500 रुपए लेके गए रहिसे। अब लिखेन किताबें खरीदी, वो किताब खरीदे है तो कतका कन के? कुल रुपयों का 1/4 रुपए के वह किताब खरीदी। तो कुल जतका कन पैसा रहिस ओकर मेर, ओमा के 1/4 रुपया के का खरीदी जो है? किताब। ठीक है, येला हल करेन, कुल रुपयों के जगह 500 लिखा है, 500 लिखेन, अउ का मतलब लिखेन गुणा 1/4 के 1/4 रुपयों के, तो रुपयों के। ठीक है, अब एकर हर में कुछ नहीं रहिसे तो 1 लगा देन, ऊपर के गुणा ऊपर से करेन तो 500 एकम 500, नीचे के गुणा नीचे तो 4 एकम 4 और रुपयों के। ठीक है, जब एला हमन हल करेन, 500 में 4 के भाग देन तो 125 मिलिस, तब हमन ला पता चलिस कि किताबें खरीदी 125 रुपए के। ठीक है, मतलब वो ह 125 रुपए के किताब खरीदे हवय। ठीक, अब पुनः मिठाई खरीदिस। ठीक है, किताब खरीदे के बाद का खरीदिस? मिठाई खरीदिस। ठीक, तो कुल रुपयों का 1/5 रुपये के, ठीक है, कुल जतका का रुपया रहिस हे, ओमा के 1/5 रुपया के का खरीदिस? मिठाई। ठीक है, तो कुल रुपये कतका है? 500 लिख देन, का मतलब गुणा 1/5 के जगह में 1/5 रुपयों के। ठीक है, अब एकर हर में कुछ नहीं रहिस हे, एकर सेती 1 लगाएन, है ना। 500 के गुणा एक मेर होही, ऊपर के गुणा ऊपर मेर, अंश के गुणा अंश मेर। ठीक, तो 500 एकम 500, हर के गुणा हर मेर, नीचे के गुणा नीचे मेर, तो 5 एकम 5। ठीक, जब एला हल करेन, 500 में 5 के भाग देन तो कतका मिलिस? 100 रुपयों के। एकर से का साबित होइस कि मिठाई खरीदिस ओहा 100 रुपयों के। ठीक, अब हमन ला निकालना है कि प्रभात के पास शेष बचे रुपये कतका हवय। ठीक, तो संगवारी हो, अब हमन का निकालबो, प्रभात के पास शेष बचे रुपये, ठीक है। कतका कन शेष बचही, वो कुल रुपए जतका कन धर के गे रहिस हे, है ना, तो मिठाई लीस अउ किताब खरीदिस, तो ये दोनों के कीमत ला जोड़बो, ओकर बाद वो जतका कन पैसा धर के गे रहिस हे, ओमा ओला घटाबो, ठीक है। तो चलो, कुल रुपये, के रुपया ले गे रहिस हे? 500 रुपया ले गे रहिस, ठीक है। ऋण, किताब खरीदी, कतका रुपया किताब खरीदे वो ह? 125 रुपया के किताब खरीदे हे, धन 100 रुपया के मिठाई खरीदे, ठीक है। 125 अउ ये 100 ला जोड़व, तो कतका मिलही आप मन ला? 5 के 5, 2 के 2, 1 अउ 1 2, कतका मिलही? 225। तो आप मन ला ये 500 मा ये 225 ला घटाना है, ठीक है। काबर ये दोनों जोड़ेन तो कतका आगे? 225। और जब 500 मा आप मन 225 ला घटाहू, तो मैं लिख देता हूँ, 500 मा 225 ला घटाबो, ठीक है। तो शून्य मा 5 नहीं घटे, तो मान लो एमेर 1 है, जब ओमेर 1 माने हो तो एमेर 1 जोड़व, ठीक। अब 10 मा जब 5 घटी तो कतका मिली? 5, ठीक है। अब शून्य मा हमन ला 2, 1, 3 घटाना है, तो शून्य मा 3 नहीं घटे, तो मान लो ये 10 हरे, ठीक है, 1 हवय माने तो 1 एमेर जोड़बो, ठीक। तो जब 10 मा 3 घटी तो कतका मिली? 7, और 5 मा 2, 1, 3 घटी तो 2 मिली, ठीक है। तो कतका आगे, जब हमन घटाएन 500 मा 225, तो 275 रुपये आगे, ठीक है। तो प्रभात के पास शेष बचे रुपये कतका कन बची? 275। तो आखिरी में आप मन ला अंतिम लाइन लिखना है। तो संगवारी हो, ये आप मन अंतिम लाइन लिखा, अतः बाजार से किताबें और मिठाई खरीदने के बाद प्रभात के पास 275 रुपये बचे। ठीक, तो संगवारी हो, एक बार अउ समझा देत हूँ, हमन का करेन, प्रभात के पास शेष बचे रुपये निकालेन, तो कैसे निकालेन? कुल जतका पैसा लेके गे रहिस हे अउ कुल जतका पैसा खर्चा करिस, ठीक है, तो जतका पैसा लेके गे रहिस हे, ओमा का करेन, खर्चा ला घटाएन। तो खर्चा कतका का करे रहिस हे? किताब खरीदे रहिस हे, मिठाई खरीदे रहिस हे, 125 रुपया किताब खरीदे रहिस हे, 100 रुपया के मिठाई, तो दुनों पहली जोड़ेन, तो कुल ओह 225 रुपया बाजार में खर्चा करके आए रहिस हे अउ 500 रुपया धर के गे रहिस हे, तो 500 रुपया में ये 225 रुपया घटाएन, तो 275 रुपया हमन ला मिल गे। एकर सेती लिखेन, अतः बाजार से किताबें और मिठाई खरीदने के बाद प्रभात के पास 275 रुपये बचे। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, वोला मैं हल करके देखाएं, साथ ही आप मन ला समझाए के प्रयास करें। यदि आप मन के समझ में आए होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा आप मन बर ये चैनल म वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक पहुँची अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। यदि वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, तो आपसे भी एक निवेदन है, हमर छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका ऐसे हवय, जेकर माता पिता मन कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव, तो आपके पास एक मौका हवय, अपन जिंदगी के कुछ समय निकाल के अउ अपने घर म बैठ के अपन लइका ला भी अपन तीर म बैठार के अउ मोर साथ मिल के अपन भाषा म ये गणित विषय ला आप मन पढ़ सकत हव। साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, ओकर लइका शिक्षित होही, तो आने वाला जो छत्तीसगढ़ के भविष्य है, जो छत्तीसगढ़ के पीढ़ी है, वो हमन ला एक शिक्षित भविष्य, शिक्षित पीढ़ी के रूप म हमर सामने आही। संगवारी हो, यदि आप मन सीखना चाहत हो तो संकोच करे के कोई बात नहीं है, काबर सीखे के कोई उम्र नहीं होवय अउ पढ़ाई लिखाई ह जीवन भर काम आथे। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।